ये बाबू तू धधाइल बड़ा लागे आखी देखी आज कुछ आइल बड़ा तबे जान देवे खातिर छटपटाइल बड़ा कि देहिया में आग लगा के देवता भीतर से जागा के। ये हमार गाना सूर्यवंशम में पहला बेर हम पिक्चर में गए नहीं है गाना आदरणीय श्री पवन सिंह जी के संगे हमार गाना सूर्यवंशम पिक्चर में आ रहा बा जोन की कल लॉन्च भइल है। पिक्चर के गाना सुर म्यूजिक से लॉन्च भइल है और बहुत ही सुंदर गाना है। तो हम कहनी कि अब आज लॉन्च होने के बाद पहला स्टेज हम कहनी सुना दी जी कि देहिया में आग लगा के देवता भीतर के जगा के कि काहे छमकेलू छमका के ताते से अंगुरी दबा के अपना जीजा से भाव खा के भागेलू मुंह चमका के काहे मछरी नियन उतराइल बड़ा तनी अधिक ये बाबू तू धधाइल बड़ा लागे आज कुछ आंखी देखी आइल बड़ा तबे जान देवे खातिर छटपटाइल बड़ा देहिया में आग लगा के देवता भीतर के जागा के देहिया में आग लगा के देवता भीतर के काहे छमकेलू छनका के दांते से घुड़न दबा के अपना जीजा से भाव खा के नाचे मुंह चमका के। जैसे कितवा में आगे की जैसे कितवा सरसों फुला रहलवा आगे की जैसे कितवा सरसों फुला रहलवा जीजा से भाव खा कि बटे तोहरे हमर ध्यान सायन अब हो गइलू कि तनी हमरो कला कलेया बतावा कहाँ खो गइलू कि काहे भइल बड़ा मुनमानी हो और मिली नहीं परसादी हो खीरा सगरी के छलका के तीतर भीतर के सिहरा के खीरा सगरी के छलका के तीतर के हीटर दिखा के कि काहे छलके लुभाव खा के दाते से ओढ़नी दबा के अपना जीजा से भाव खा के नाचलू मुंह चमका के अपना जीजा से भाव खा अपना जीजा से भाव खा के नाचलू। बाप रे बाप चार चार परियन उतारे हैं काजी आज।